ए सज्जनो, घणी भाजा दौड़ करण की जरूरत नहीं सै किसे नै भी। देखो, ईश्वर नै ये मेला रचाया अर तेरा जन्म होया, तेरे जन्म से पहले तेरा भोजन माँ के स्तनों में दूध तैयार था। उसनै इतनी चिंता रही, तेरे जन्म तै पहले तेरा प्रबंध कर राख्या सै। बोले, वो है सर्वशक्तिमान, हम सब उसकी संतान, फिर भी इतना परेशान है इंसान क्यों? क्या बात। या तो उसको पिता नहीं मान रहे, अर जब तू उसका छोरा है, फिर तन्नै परेशान सोचण की तन्नै जरूरत के सै, वो बैठा वो करेगा। या तो उसनै मान नहीं रहे, झूठ बोलो सो, उसनै मान रहे तो बेबा हो जाओ। देखो, इस मेले में उसने जिसके लिए जो निश्चित किया है वो मिलेगा, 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 टक्कर मार के मिलेगा, नहीं टलेगा। अर दूसरे की हाफले मारे और बीमारी ल्यावेगा, और किते तै लिकड़ेगा, तंग कर देगा, तेरा हो मिल जाएगा, टलेगा नहीं। अर ना तो एक छोटा उदाहरण बता दूं हूँ, नौजवान साथी जरूर जानते होंगे, बुजुर्ग तो शायद ना भी जानते हों। पीछे से एक फोन में आया था, वो झूला था, वो छोरा उन रुक्का मार, रोक दे मित्र, एक रुक्का मार्या था, वो स्टार हो गया, उसके गाने भी बन गए, गाण्या में भी आ गया, इंटरव्यूज हो गए, खखाट उठ गया। देखां थम कह के देखो, देखां के बन जाएगी बात, नहीं बनेगी। फिक्स मैच है, इसनै देखो आराम से, इसमें शामिल मत हो, आराम से देखो के चाल रहा है। एक और सै वो, उन्नै ना न्यू बेरा नाम के सै, ना न्यू बेरा गाम के सै, ना के सै, जो जा सै उसतै न्यू कह दिया, "ते हाल है, ते हाल है।" कोई चल्या जा, उसनै, वो भी स्टार हो गया। परमात्मा नै जिसका देणा सै वो मिलेगा। एक बार गुजरात कार्यक्रम के लिए गए थे, छोटी सी बात बता दूं, रेल में थे और रेल में मलंग कोई सा नकल मारे सै, कोई सा हंसे सै, कोई सा कूदे सै। उड़ै एक अधेड़ सी उम्र की बुजुर्ग सी लुगाई बैठी। वा न्यू बोली, "रे भाई, हरियाणे के लागे?" मैं ताई हरियाणे के सां। ए, ढेडो बोल्या, "तम डटो कोन्या। सारे चाहे कित्ते चाल्यो, शांति तै बैठो। कित जाओ सो?" मैं न्यू न्यू गाणिया बजाणिया, फिर हंसण लागी, "अच्छा।" न्यू बोली, "रे भाई, फिर कोई काम वाली बात बताओ।" मैं ताई, "तू बता।" न्यू बोली, "आप बीती बताऊं, जग बीती?" मैं तेरी मर्जी सै। न्यू बोली, "मेरी आप बीती ए सुण ल्यो ना, के जग बीती में धर्या सै।" उसने छोटी सी बात बताई। न्यू बोली, "रे, एक मेरा छोटा भाई था अर एक मैं। मेरा बाप गुजर गया, हम छोटे छोटे थे। मेरी माँ भी बीमार रहा करती, थोड़े दिन उसका सहारा रहा, वा भी मर गई। और म्हारा चाचा ताऊ कोई नहीं था सग्या। मन्नै जीवन में प्रण करया, मैं अपने भाई को पढ़ा लिखा के इसको सफल इंसान बनाऊंगी। मन्नै रे खेत भी बाहे रे, मजदूरी भी करी रे, खेत जमींदारा भी करया, अर देख, मन्नै संकल्प कर लिया, मन्नै ब्याह नहीं कराया। मन्नै मेरे भाई को पढ़ा लिखा के कामयाब करया, मन्नै मेरे भाई की शादी करी, अर भाई मैं बड़ी राजी हुई, भाभी आगी, घर बस गया। 6 महीने तो ठीक रहा, अर एक दिन उस भाई नै मेरे से तू तड़ाक करके सवाल जवाब कर लिया। न्यू बोली, "रे मेरा हरदा पकड़्या गया।" न्यू बोल्या, "तू ये ताली नहीं बहू नै दे दे, तेरा दिमाग चाल गया, तेरे किमे याद ना रहता, तू बाहर गिरे है।" न्यू बोली, "रे मन्नै रोटी नहीं भाई।" मन्नै वा ताली पकड़ा दी। दोनों धणी बीर भीतर जाके सो गए। जाडे का टाइम, मैं सोड़ में बैठी रही। मन्नै वा सोड़ तार दी, मैं उठ के चाल पड़ी, मन्नै न्यू नहीं बेरा मैं कड़ै जा सूं। अर भाई मन्नै रेल पकड़ ली, ना कोई टिकट, ना कोई किराया, ना भाड़ा, मैं सारी रात सफर चाल्या। बोली, तड़कै उतरी, एक गाम सा था, उड़ै चली गई, एक पणियारी थी, मन्नै प्यास लाग रही थी, हैंड पंप पे पाणी भरै थी, मैं न्यू बोली, "बेबे, पाणी प्या दे।" उसनै मेरे तै पाणी प्या दिया। न्यू बोली, "कौण सै?" अर मैं ठाडू रो पड़ी। मन्नै अपनी सारी बात बता दी। वा मेरे धोरै बैठ गई, "तू रोवै मत।" बोली, "दो बाबू बेटा जाए थे।" न्यू बोली, "फलाणे धर्मपाल।" अक हाँ दादी। अक ल्या तेरे छोरे नै ब्याह द्यूं। न्यू बोल्या, "ए क्यूं मजाक करै सै, म्हारे नै कौण ब्याहवै था?" न्यू बोली, "इब ब्याह द्यूं आड़ै।" न्यू बोली, "भाई एक मंदिर में मेरे फेरे फिरवा दिए, मैं उनके रहण लागी। उनकी माँ मर रही, दो बाबू बेटा घरां, तड़कै मजदूरी पै जा, सांझ नै आवैं। उसके कहने से था, वो जरूर किसी नीची जाति में रहे होंगे, जो उसके कहने का भाव था। अक बाबू बेटा दोनों तड़कै मजदूरी करण जा, सांझ कै आवैं। अर भाई 5, 7, 10, 20 दिन पाछै मन्नै पीसे भी देण लागे, थोड़े दिन तो डरे, अक या बेरा नी कौण सै। वे पीसे देण लागे, मैं पीसे धरण लागी, उनके तड़कै रोटी पो द्यूं, दोफारे की बांध द्यूं, सांझ कै गरम खा लें।" अर एक दिन मैं न्यू बोली रात नै के जी, सुणो सो? अक के बात? अक दोनों बाबू बेटा चले जाओ, मैं घरां एकली रहूं सूं। एक गौ माता ल्या दे, मन्नै काम पा ज्यागा, तमनै दूध शीत हो ज्यागा, मन्नै सारे दिन काम पा ज्यागा। ओ न्यू बोल्या, उन्नै बांधण खातर जगह भी चाहिए, छोटा है घर सै, तूड़ा गेरण नै भी जगह चाहिए। न्यू बोली, मन्नै न्यू कह दिया कि बाणिया ढूंढ पड़्या था, जड़ मैं बाणिया का ढूंढ पड़्या सै, तो बूझ ले, मैं आड़ै बांध ल्यूंगी। वो लाला जी तै बूझ आया, न्यू बोल्या, साफ कर ल्यो अर बांध ल्यो। न्यू बोली, भाई बात सुण ले, वे तो रोटी खा के चले गए। अर मन्नै दोफार जाके मैं साफ करण लागी, अर मैं ईंट रोड़े है हटाए अर खोदा पाड़ी ही करी, अर बोली, भाई धन का टोकणा दब रह्या उसकै मां। मन्नै दोनों ईंट ढक दी। वो रात नै आया, मन्नै बोली, भाग, मेरी बात सुण ले, तन्नै बात बता दूं, तेरे दिन फिर ज्या पर गाम जागै, उसतै पहले काबू कर ज्या। के न्यू न्यू सौदा सै। हम रात नै बोल्या 2:30-3 बजे उठ के गए, गाम उठ्या उसतै पहले वो टोकणा भी काबू करया। गाम का गोरा बोली 16 किल्ले लिए मीठे पाणी के, दो छोरे होए, एक डॉक्टर, एक इंजीनियर, बड्डा छोरा डॉक्टर सूरत में, बहू डॉक्टरनी, अर भाई उसका पोता हो रह्या सै, या घी की पीपी रही, साप्या में जा सूं। या भी परमात्मा ए करणिया। तो घणी शाणपत करण की जरूरत नहीं सै, ये उसका मैच सै, उन्नै रच राख्या सै। फिल्म या बणी बणाई सै, ने देख देख ल्यो, घणे शामिल ना हो। हो लगो सब सौदे तकदीर के। ओ सब सौदे तकदीर के। ये सब सौदे तकदीर के। रै या माहे फकीरी आली। तेरा माहे फकीर। ओ सब सौदे तकदीर के, ये सब सौदे तकदीर के। माहे फकीर आली, माहे फकीर। ओ सब सौदे तकदीर के, ये सब सौदे तकदीर के। माहे फकीर आली, माहे फकीर आली। इस भजन की बड़ी डिमांड आती, अर मन्नै को हमने नहीं पकड़वा लोगे, नहीं इतना गवाए जाओगे। सब सौदे तकदीर के, माए फकीरी आली। फकीरी भी तकदीर से, तकदीर से। न्यू नहीं है जो रांडा रह जाएगा वो लाल लत्ते पहर लेगा, बिल्कुल नहीं पहरेगा। न्यू कहे प्रभु के प्रति, ईश्वर के प्रति तड़प, जन्मों जन्मों की तड़प जब चित्त में जमा हो जाती है तो वैराग्य उत्पन्न होता है। जिसका वैराग्य उत्पन्न होता है, जब जाके वो घर गृह त्याग करता है, ईश्वर की तरफ चलता है। न्यू करके लुगाई गीत भी गावै सै, बोले, "अरे बाबा जी होणा हंसी खेल नहीं।" अर ना तो भाई नजर फैला के देख लो, दो इलेक्शन पहले किसे नै नाम सुण्या था खट्टर? झूठे भी कह के देख्या हो तो, कदे क्लास का मेंटर भी ना बण्या, अर सूधा मुख्यमंत्री बण्या, अर धड़ी धड़ी के कोकाऊं थे, के मैं भी बाटा ना आया। ये सब तकदीर का खेल। दिल्ली में देख लो, देश की राजधानी ने 50-50 करोड़ खर्च दिया, बोला टिकट ना मिली। हरियाणे तै बणिया छोरा का गुड़गुड़ी बणा के सारी दिल्ली दो पे बण लिया मुख्यमंत्री, अर फेर बण जा तो ताज्जुब नहीं। अरे घर से निकले फकीरी लेने के लिए कनफाड़ा बाबा जी भगमा बाणा धारण करे, पर भाग में राज तिलक लिख्या था। यूपी का मुख्यमंत्री सै कनफाड़ा बाबा जी सै, भगमा बाणा सै, पर भाग में राज तिलक लिख्या था। बाबा होकर भी राज करे सै, को पूंछ पाड़ ल्यो। और जिस चौखट से इस हिंदुस्तान को चार चार, तीन तीन, चार चार प्राइम मिनिस्टर, प्रधानमंत्री मिले, जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, एक चौखट से, उसी चौखट के भीतर जन्म लिया। राहुल गांधी जी ने पहली ये बात सुनी, राजनीति की आंख खोली राजघराने में, उन्हें सारा देश ने कहा, "पप्पू सै।" बोले, "इन्हें बेरा ए कोन्या।" या भी को तकदीर की बात सै। और स्टेशन पर चा छाण्या करता, उसने कहा, "हे, इसा नेता है कोन्या, वो तो देश सौंप रख्या है।" तुम देखो तो सरी, आराम से सोच के चेतन होके देखो, चाल के रहा है। सब तकदीर का फिक्स मैच है। के कह दिया पहले नंबर पे? एक कित ठंडा कित गरम चले, को सत मंजिल को रहे तले। कित ठंडा कित गरम चले, सत मंजिल को रहे तले। माथा पर आगे भी नहीं खांदा है। अर माणस मरे सै जब, कफन ना भी न्यू कहंगे घणा मोटा मत गेरियो, ने फूकण नहीं देगा। जा सै जब भी नग्न उघाड़ा जा सै। मैच रह गया जिस दिन आया था अर गया उसके बीच में। उसके बीच में क्या होया? उसके बीच में मिली माया। वा बरती ए नहीं, उन कट्ठी करके धरे गया, उसका फिर सहारा भी के उठ्या। तू आ भी लिया, जा भी लिया, बेचारा कट्ठा करके चल्या गया, के उठ्या? दुनिया न्यू कह सै नाम की कमाई करो, नाम की कमाई करो, नाम की कमाई करो। कुण सी सै वा नाम की कमाई? इसी माया से नाम अमर हो सकता है, किसे ने करना चाहो तो कोई। आज ये जोशी परिवार ने, अरे यो मंदिर में यो काम कर दिया, को कुआ प्याऊ, धर्मशाला, गौशाला चणवावे, पत्थर लगवावे, पांच सात पीढ़ी पाछे भी उसका वंशज आके न्यू कहेगा, देख रे, मेरे दादा ने बनवा रखा, देख पत्थर लाग रहा, नाम लिख रखा। इस माया से ही नाम अमर होता है। इन्हें बरतनी सीख ल्यो ठीक जगह पे। इब ये मोदी साहब सै, खट्टर साहब सै, बणते चाहे किम में भी जाओ, पर बहू नहीं ल्या सकते। यो भी को तकदीर का खेल सै के, रिश्ते तोड़ा, न्यू कह दे ब्याह कराऊंगा, लाखम लाख रिश्ते तैयार है, पर तकदीर बोले उसी का तार, उसी का जाला, उलझी पड़ी मकड़ी। तीन चीज याद रहेगी, नून तेल लकड़ी। किम में बण जाओ, औरत का सुख भाग में नहीं है। मैं नहीं कह रहा सूं, दादा कहे है। न्यू ना कही दादा ठोसा लग गया, कह गया, देख कह गया दूसरी कली में के कह दी। कोई इस दुनिया में कर जा सै, कोई जोड़ जोड़ धन धर जा सै। इस दुनिया में कर जा सै, कोई जोड़ जोड़ धन धर जा सै। जन्म कवारा मर जा किसे ने। जन्म कवारा मर जा किसे ने। ये कई कई तिरिया ब्याही। माए फकीर हो, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। माए फकीर आली, माए फकीर हो, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। माए फकीर आली, माए फकीर आली। लखमी चंद वेद का लेख, सृष्टि को ज्ञान ध्यान से देख। देखो, के ला रहे हो, ये बाब्यां का रोला उठ रहा था पाछे, के खाली ए थे ना, न्यू नहीं है बात। आज एक परिवार में 7, 8, 10 सदस्य किसी किसी परिवार में है ना, तो छोटे परिवार, हर परिवार का जो मेड़ है, उन अपना कुणबा एक सूत्र में राखना कठिन हो रहा है। अरे बहका ले माणस 10, 20, 50, 100, 200, 1000, 500 ने बहका ले। अरे सोच के देखो, 5-5 करोड़ अनुयायी एक बाबा के। के ला रहे थे, खाली थे, वो हो गए खाली, बिल्कुल नहीं थे। पर विचार करो, वो ईश्वर, वो ईश्वर इतनी अमूल्य चीज है। आप भजनानंदी जीव जब उसकी तरफ चलता है, उस ईश्वर से पहले माया बैठी है, वो माया सौदा कर लेती है। तू गाड़ी ले, घोड़े ले, चेले ले, चेली ले, राज ले, पाठ ले, उल्टा हट। जिसने उस माया के ठोकर मार दी, वो आत्मा तो जाके परमात्मा मिली। अर जो उस माया म उलझ गया, उनकी गुद्दी लागी है। ये फिर कोई हिसार, कोई सुनारिया, कोई दिल्ली, सब एडजस्ट कर राखे हैं, सब माया म उलझ गए, चाले तो ठीक थे, ये उड़ै सी उलझ गए, उस तै पार ना लिकड़्या गया। परमात्मा प्रकृति के पार है। प्रकृति से जब पार लिकड़ जा सै, वहां पुरुष है। पुरुष और प्रकृति में यही गैप है, इतना ही खेल है। प्रकृति से पार लिकड़ जाओ, पुरुष में मिल जाओगे, इतना खेल है। नरक में जाने के लिए ज्यादा मेहनत करनी पड़ती है, स्वर्ग में जाण खातिर कुछ ही नहीं करना। यो देश हांडै है नी भाज्या भाज्या, यो उस तै बड्डा नरक तो हो सै, यो उस तै बड्डा नरक तो हो सै। स्वर्ग में जाण खातिर किमे नहीं करना, कुछ ही नहीं करना। ये ढांढ माच रही है तो नरक टोण खातिर माच रही है, और ना तो कुछ नहीं है। और मैं नहीं कह रहा हूँ, या भी दादा कहे थे इन खातिर भी तीसरी कली में। कोई परम पद पद पा रह्या सै, कोई शरबत ना मिठा रह्या सै। परम पद पद पा रह्या सै, कोई शरबत ना मिठा रह्या सै। सदा बरत ला रह्या सै किसे नै। ओ सदा बरत ला रह्या सै किसे नै। या भीख मांग के खा ली माए फकीरी हो। सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, माए फकीरी आली, माए फकीरी आली। ओ नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। ओ सजाना रहा है, ओ सजाना रहेगा ये जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। नंबरदार जी सत्तू सोनी साहब, खेड़ी तलवाना के रहने वाले, 200 रुपए देते हैं, बार बार धन्यवाद है। चौथी कली, रण, भक्ति और दान। रण, भक्ति और दान, ये तीनों काम जवान, बुढ़ापे में नहीं होंगे, बिल्कुल नहीं होंगे। यारा प्यारा भी न्यू कह देगा, "इब राम के नाम लेण की उम्र होगी मगाना, जिदा रक्षा टूट ले जब बताइए, तू राम के नाम ले ले।" रण, भक्ति और दान, तीनों काम जवान। बुढ़ापे में आंख्यां दिखे ना, पायां तै बैठा जा ना, सर कानां तै सुणे ना, पकड़ तै उठे, उस टाइम राम ना टोलेगा, नहीं टोया जागा। वृद्ध अवस्था हुई जब सारे शस्त्र छूट लिए, कामदेव नै पागल करके चौगरदे तै लूट लिए। जब दाऊं गोडे टूट लिए, फिर हर की माला पकड़ी। इब तो तीन चीज याद रहगी, नून, तेल, लकड़ी। फिर बुढ़ापे में फिर 1 मिनट में 56 बजण की बात, घंटे में राम उतरया, वो नहीं उतरेगा, गया समय। रण, भक्ति और दान, तीनों काम जवान। एक आदमी न्यू नहीं कहे है, या भी सुनी है, न्यू बोला, "रे क्यां मत करो, मरती हाण मुंह तै हरि का नाम, राम का नाम मरती हाण लिकड़ जागा नहीं, सूधा स्वर्ग में जागा।" फिर न्यू बोला, "भाई इतना कलेश करने की क्या जरूरत है, मरती हाण ले लेंगे मां, बहुत अच्छे, मरती हाण ले ले, सही बात है, पर जिसने सारी उम्र नहीं लिया, उस तै मरती हाण नहीं लिया जागा।" और लाला जी तो या कह दी किसे ने, न्यू बोला, "मरती हाण राम का नाम ले ले, स्वर्ग में जा।" उनका दो छोरे थे, न्यू बोला, "फिर क्यों सारी उम्र या धूप में काली कड़ी करी, क्यों सारी हाण घंटाली बजाई, मरती हाण ले लेंगे।" क्यूकर ले लेगा? दो छोरे थे, एक का नाम राम धर दिया और एक का कृष्ण। अगले मरती हाण चाहे तो राम नै बुलाऊंगा, चाहे कृष्ण नै, छोरयां नै तो बुलाऊंगा। अर सारी उम्र खींच के राख्या काम। अक मरती हाण नाम लेंगे, बालकां नै बुलाए लेंगे। उम्र बढ़ गई, बालक जवान हो गए, लाला जी बुढ़ापे में आ गया। फिर लाला जी थोड़ा जाण लग गया, दुकान पर सहज सहज टाल होगी, हारी बीमारी आ गई। सारी हाण कदे राम राखे, कदे कृष्ण राखे। फिर के होण लग गया, लाला जी बीमार हो गया। एक छोरा दुकान पर है, एक छोरा लाला जी की सेवा में रहे। जुणसा धोरै रहे बेटा कृष्ण, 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 राम रहे तो बेटा राम, राम, राम। एक बार कृष्ण सेवा में, अर लाला जी की तबीयत बिगड़ गई। उन्नै सोच्या, "बे बाबू मरेगा, तू भाई नै बुला ले।" उन्नै फोन करया, न्यू बोल्या, "भाई राम।" न्यू बोल्या, "हाँ भाई कृष्ण।" न्यू बोल्या, "आ जा, बाबू करड़ा बीमार हो गया।" दोनों आ गए। अर लाला जी का जी नहीं लिकड़ा, जब दोनों आ लिए नी, फिर लाला जी लखाया, अर लखाते न्यू बोल्या, "हरामखोरो, दोनों आड़े सो तो दुकान पे कौन सै?" न्यू कहते जी लिकड़ गया। जिन्नै सारी उम्र नहीं लिया सो तो लिया भी नहीं जागा। अर्ज क्या में सै? आशा, तृष्णा, मोह, ममता की सिर पे गठड़ी ले रहा दिखे। हाँ। अर भाई बंधु कुटुम कबीला ना को जग में तेरा दिखे, बकावैं सैं ये, ये आड़े राख देंगे, इनकी बात खत्म नहीं हो। चाहे सारी उम्र सुन ल्यो और चाहे एक बार में समझ जाओ। समंदर खा रहा है, समंदर खा रहा है, या चाहे कंठारे एक चलू भर के, घूंट भर के चाख के समझ ल्यो। अब यो खा रहा है, उल्टे चाल पड़ो। अरे एक आध होची न्यू कह देगा ना, तू 10 किलोमीटर भीतर चालियो, मीठा पा जागा। वो 10 किलोमीटर भीतर चाल, उड़ै चाख ले, उड़ै भी खा रहा है। वो न्यू कह देगा ना, एक 20-30 कोस ओळे हाथ नै चाल, फिर सोळे हाथ नै चाल। सारी जिंदगी चाहे चाखण में खो दो, चाहे एक बार में समझ लो, यो समंदर खा रहा सै, खा रहा सै, खा रहा सै। आशा तृष्णा मोह ममता की सिर पे गठड़ी ले रहा दिखे, भाई बंधु कुटुंब कबीला ना को जग में तेरा दिखे। एक काम करण का सै, चाहे इब कर लो, चाहे 10 जन्म पाछे, चाहे 100 जन्म पाछे, कौन सा के बंदे लाग जा भजन करण। उस ईश्वर की ले ले शरण, ना ते आवागमन जीवन मरण, लाख चौरासी फेरा दिखे। काल बली का लगे चपेटा, जब तन्नै चारों तरफ अंधेरा दिखे। अरे क्यों ना बुरे कर्म नै त्यागे, जिसी करेगा आवैगी आगे। अरे काम के पाछे दिन रात भागे, मन्नै इतना बण्या कमेरा दिखे। तेरे सारे पौरुष थक जांगे, जब सारा जगत लुटेरा दिखे। बुढ़ापे में मारैगा किलकी, थोड़ा नहीं कमाया, यो कुणबा खा गया लूट लूट के। अर देखो पाछे कोरोना आया था नी, जो न्यू कहो थे हमनै तो फुर्सत है कोन्या, किसे नै काम में ना रह्या। मौत का भय इसा हो है, एकदम जो करोड़पति न्यू कहो थे फुर्सत है कोन्या, किसे नै काम में ना रह्या। अर माणस तै माणस डरण लग गया। अरे बटेऊ भी केले लेके आ गया तो लाठियां गेल पकड़े हैं, किसे नै हाथ भी नहीं लाया। दूर तै, दूर तै बतला, धोरै मत आ। इसा टाइम आ गया था के जिस परिवार के लिए अच्छे बुरे कर्म करता, वो परिवार तेरी गैल के करेगा? सारा ए कुणबा तेरी त्याग मेर दे, तेरे करे कराए पर गार फेर दे, तेरा जी लिकड़े तन्नै तले गेर दे, जीते जी प्यार भतेरा दिखे। यो सारा ए कुणबा डरण लाग जा, जब पड़ी लाश का चेहरा दिखेंगे, न्यू तकाजा करो। सांझ होती आओ है, सांझ का म्हारा नहीं रहना चाहिए, सांझ तै पहले फूक दो इसने। अर फूक के आ गए, अर फिर डेलिया में कील गाडण, साला म्हारा नहीं बड़ जा, पंडित जी पक्का प्रबंध करते, म्हारा नहीं आना चाहिए यो। इतना प्रेम सै इस कुणबे का। और जहां आखिरी यात्रा पहुंचती है, समाज ने कितना सोच के नाम रखे, शमशान। जड़ै सबकी शान बराबर है, चाहे सारी उम्र आच्छे भूंडे, राजा की भी, भिखारी की भी। उड़ै यात्रा एक जगह पहुंचे सै, उड़ै नाम सै शमशान। सबकी शान बराबर है, चाहे राजा हो चाहे भिखारी हो। वाए चीज अंबानी के बाटा आवैगी, वाए मैं भजनी सूं, मेरे भी वाए आवैगी, फिर फर्क भी के सै? मन्नै सारी उम्र रंग लिए सै, वो सारी उम्र डांडिया में रहेगा। आवैगी वाए चीज बाटा। कौन सी? के लखमीचंद बात ना झूठी, काया तो पांच ठगां नै लूटी, आया था तू भींच के मुट्ठी, इब कुछ भी ना ले रहा दिखे, सवा गज का कफन मिलेगा, दूर छूटता डेरा दिखे। म्हारै अर थारै यो बाटा आवैगा, इस खातर कितना ही कम कर लो, कुछ नहीं आना। और आखिरी कली। लखमीचंद बखत न चेती, भजन बिन उजड़ जागी खेती। ओ लखमीचंद बखत न चेती, भजन बिन उजड़ जागी खेती। आखिरकार रेत की रेती। आखिरकार रेत की रेती। जब बीत उमरिया चाली।